तो भाई सारे दर्शकां ने हाथ जोड़ के राम राम। तो भाई आपने घणी ए वीडियो देखी होगी कि जब माँ या बाप एक्सपायर हो जावे तो उनकी बिरान माटी क्यूकर होया करे, उनकी भी अंतिम यात्रा होवे है, जो उनकी भी उसका अंतिम संस्कार करया जावे है। भाई वे चीज भी तमने देखी होगी भाई। भाई एक चीज और देखी होगी भाई, जो बहू होवे है वा उसकी जो छोरा उसकी माँ ने धड़ाधड़ पीट दे है, क्यूकर भाई दुख देखणे भी पड़ जे है। जिंदे जी पे बालक ने पाले पोसे, इतना बड़ा करे है, बाद में फिर उसने ये दुख देखणे पड़ जे है। तो भाई उस माँ बाप का कुछ ए कोनी बचदा उस चीज में। के है, बहू उसने पीटण लाग जे है, सासू बेचारी फिर के करे है, बेचारी वा कड़िया कड़िया जाके ने भीख मांगेगी, फिर कड़िया ने कड़िया जाके रोटी मांगेगी। भाई देखो, मैं सबने यह चीज कहना चाहूँ हूँ भाई, सासू हो चाहे बहू हो, बहू ने तो भाई अपनी बेटी बना के रखनी चाहिए। अर जो भाई सासू होवे है, जो बहू होवे है, उसने अपनी सासू माँ माननी चाहिए भाई। क्योंकि अर भाई एक और बात है, जो सासू होवे है उसने या बात भी सोचनी चाहिए भाई, या तो देख सब कुछ छोड़ के आ रही है भाई तेरे बेटे के पीछे, भाई तू तो तेरे बेटे धोरे भी है। और जो सासू है उसने या चीज भी सोचनी चाहिए कि भाई जे आपां ने इसे ना आपां काल ने दुखी करांगे तो इसका सहारा कौन बनेगा? तो भाई दोनों ने एक दूसरे ती समझना भी चाहिए। और भाई बहू ने भी समझना चाहिए कि भाई तू तेरी सासू के लिए लड़े, ये चीज गलत है। भाई जे तेरे ती किमे चाहिए है तो तू मंगवा भी, या फिर भाई तेरे दिक्कत है तो तू बता भी घर का ने। जै यो तू भाई उन्ने मारेगी तो पिटेगी भी, तो बेटे पे तो किमे बीतेगी। वो ना तो माँ की मेर ले सकदा, ना वो बहू की मेर ले सकदा। जब माँ की लेवे तो बहू कानी मर गया, और बहू की लेवे तो माँ कानी मर गया। तो भाई एक इसी एक घटना मैं आपने बताऊंगी, जो कि मरने के बाद माँ बाप की क्यूकर बेइज्जती होया करे, क्यूकर खिलवाड़ कर दे है उसकी उस अंतिम यात्रा में। भाई राजस्थान के विराटनगर के लीला की बांस की ढाणी की एक खबर बताण लग रही हूँ भाई तमने मैं। भाई राजस्थान में तमने बेरा ही होगा, भाई हरियाणा में तो कोई गांव भी हो जावे है, ओड़े के है छोटे छोटे, छोटी छोटी झोपड़ी घाली होवे है। राजस्थान का एरिया तमने देख्या भी होगा, तम कदे गए भी होगे या फिर वीडियो वगैरह में भी तमने देख्या होगा। भाई छोटे छोटे जो के है वे गांव बस रहे हैं, उनने के है भाई ढाणी भी कह्या करें। न्यू है भाई जो यो लीला है उसकी बांस की ढाणी है भाई। जो भाई छतरमल थे वो भाई बुजुर्ग आदमी थे भाई, उनकी ज्यादा उम्र हो रही थी, चोखी उम्र के थे। तो उनकी भाई के है 2 साल पहले मृत्यु हो गई थी, मौत हो गई थी। उनकी धर्मपत्नी है भाई भूरी देवी, जो भाई भूरी देवी है उसका भी देहांत हो गया भाई ईब। तो भाई के है उसकी उम्र भी हो रही, तो भाई उम्र होया बाद में आपां भी सोचां हां भाई जै भगवान इसने ठा ले भाई तो सुथरी तरियां ठीक है, नहीं भाई बूढ़ा होया बाद में भी के दुख कोनी होंदा, हारी बीमारी लाग जे है, किमे और हो जे है भाई, रोज रोज न्यू सोचे भाई इसते तो अच्छा भगवान इसने ठा ही लेवे, इतने दुख देखे इतने। तो भाई सारे प्रार्थना भी करा करे भाई सुथरी ढाल जै भाई इसने ठा ले तो राम ठीक ही है। अभी तमने अपने जो गाम गवांडां में तमने सुना भी होगा भाई, जै अच्छी बुढ़ी हो तो भाई पोते पाते होएड़े होवे, दोहते दादते होएड़े होवे, तो भाई उसका खर्च भी करया करे, लाडू लुड्डू भी बनाया करे। जो भाई भूरी देवी है, इसके के है सात बेटे हैं। तो भाई जो एक तो है इसका बेटा भाई गाम तै बाहर रह्या करदा, और एक के है छाजे रह्या करदा। छह इसके वो जो हैं बेटे वे छाजे रह्या करदे। भाई इनकी जो वो बड़ा है वो था भी तो के है उसका लोभ हो गया था, लोभ होने के कारण के है वो न्यारा बैठ गया था। भाई के बेरा उसका है, इसकी लुगाई ने कह दिया हो भाई तू न्यारा हो जे, ये न्यू न्यू। तो भाई आजकल के है सारी लुगाइयां की चलण लागी, तो वो ही उनके घर की सिचुएशन कुछ इसी हो गई थी, तो वो के है भी न्यारा रहण लागे लोभ में आके ने। भाई जो छह हैं वे न्यारे रहे हैं, यो एकला न्यारा रहे है। यो है भी पांचवें नंबर का, यो के है न्यारा पाट गया बीच में तै। भाई जो यो पांचवा है इसका नाम है ओम प्रकाश। तो भाई भूरी देवी का के है स्वर्गवास हो गया था, उसकी डेथ हो गई थी। भाई तमने बेरा है भी फेर के है रिश्तेदार बुलावे हैं, छोरी छापरी आवे है, तो भाई अंतिम संस्कार करण खातर गाम गुम आले भी आवे हैं। तो भाई के है यो भी जो ओम प्रकाश था, यो भी ओड़े पहुंच गया था, भी इसते भी बेरा दे दिया था, भी न्यू न्यू बात होगी, भी बूढ़ा की तो भाई बताए दिया करे, जवान की तो थोड़ा सा हिचकिचा आया करे, तो बूढ़े का तो भाई के है भाई, चोखी उम्र हो रही थी। तो यो भी भाई ओड़ै पहुंच गया था। तो भाई या वारदात है 3 तारीख की, 3 तारीख नै 12-1 बजे सी के है भाई उसकी डेथ होगी थी, जो भूरी देवी है। तो भाई के है, जो यो ओम प्रकाश भी आ जावे है, तो भाई सबने के है तैयारी कर ली थी, भाई चलो इब तो दाग दे के आवांगे भाई, अंतिम यात्रा की इसकी तैयारी तूरी कर ली थी सबने। जो भाई हिंदू समाज में के है रीति रिवाज है, भाई नुहाणा धुआणा जो भी रस्म होया करे, वे सारी पूरी करके नै ये चाल पड़े भाई ओड़ै तै सुथरी ढाल निभाई इनने। जो भी सारे भाई इकट्ठे रहा करे भाई, इन्ने भी कंधा दिया। जो एकला रहा करदा ओम प्रकाश, उसने भी भाई कंधा दिया भाई, क्योंकि उसकी माँ थी भाई, उसने भी उसकी कोख तै जन्म ले रख्या था। तो उसने भी अपनी भाई माँ तै कंधा दिया, उसने भी बीच में। तो भाई के है, ये ओड़ै जो शमशान घाट है, ओड़ै पहुंच गए भाई। अर फिर भाई के है, इसके मन में चालै कि मैं और एक खुरापाती ले जाण के बाद। कसूती तिलमलाटी माच रही थी इसकै, भाई कहूँ तो कहूँ क्यूकर इन्ने, कहूँ तो कहूँ क्यूकर, मतलब पूरा मन में बेरा नी के के विचार करण लाग रहा, राम जाणे के के सोचण लाग रहा। कदे एक बार आगै नै जावै, एक बार पीछे नै आवै, एक बार आगै नै जावै, एक बार पीछे नै। जो भाई इसकै बेचैनी सी थी या फिर इसकै भड़क थी जो, वा के है इसकै फेस तै साफ दिखे थी, साफ झलकण लाग रही थी। तो भाई तमने बेरा ही होगा, भाई दाग देण जाया करे, अंतिम यात्रा होया करे जिसकी, भाई उसने एक बार नीचे तारया करे, जो लकड़ी लकड़ी होया करे, भाई पहले वे बिछा के ना फिर उसके ऊपर सुआया करे। जो भी ओड़ै क्रियाक्रम करना होवे या फिर भाई कुछ भी उनकी रीति रिवाज हो वे कर लेवे, नीचे सुआया करे भाई एक बार, तमने तो बेरा भी होगा। तो भाई नीचे लाकड़ी लगाण के बाद भाई बोले, भाई ले आओ भाई भूरी देवी नै। तो भाई वा के है चिता के ऊपर लिटाणी है भाई, और भी गोस्टे गास्टे धरांगे किमे, और भी लकड़ी लाकड़ी लगावांगे। तो भाई चार पांच जणे लाग के नै भूरी देवी नै ल्याण लाग गए। तो भाई जो यो ओम प्रकाश था, यो भाज के नै उस चिता के ऊपर लेट गया। स्क्रीन पे तम एक बार या वीडियो भी देख ल्यो। माँ बाप के मरया बाद में जलूस क्यूकर काढ़्या करे, वो इस ओम प्रकाश तै पूछो तम। इसने अपने माँ बाप, माँ मरने के बाद भी इसने उड़ै जो जुलूस काढ़ना होया करे, जो बेइज्जती करनी होया करे, वा बेइज्जती करी इसने। तो भाई माँ बाप के है भाई, थारे बेटे अच्छे पढ़े लिखे, नौकरी लागे, कल नै दो पैसे कमावे, जो भी थारी बेटी है वा सुथरे घर में जावे, सुथरा घर बसावे, अपणे सुथरी ढाल रवे। तो भाई जो माँ बाप तो अपनी औलाद खातर इतना ही कुछ करया करे। अर भाई औलाद होवे है के है, माँ बाप नै इसे इसे दिन दिखा दे है कि वे पूरी जिंदगी भी कोनी भूले। भाई इस ओम प्रकाश नै देख लो तम, यो के करण लाग रहा है, उसकी चिता पर जाके नै लेट गया। ओम प्रकाश के है भाई, इसके मन में आ रहा था पूरा लालच। लालच आने के बाद के है भाई, यो एक बार तस्वीर भी देख लो भाई, उस चिता पर लेट गया भाई। चिता पर लेट्या बाद में के है, एक बार आप या पूरी देख लो भाई। भाई वीडियो में तमने देख्या भी होगा, ओम प्रकाश क्यूकर चिता के ऊपर लेट जे है। भाई जो रिश्तेदार होवे हैं, जो गांव वाले होवे हैं, इसका भाईचारा होवे है, वे इसने ठावे हैं भाई तू खड़ा हो जा, भाई माँ नै लिटांगे, भाई तू ये खेल खिलावे है नी, जोणसे सुथरे कोनी लागदा, बेइज्जती होवे है, गाम ग्राम वाले काल नै बोलण कोनी देवेंगे, के बेरा के के ताने मारेंगे, कह देगा, "तेरा भाई तो न्यू चिता पर लेट गया, न्यू करण लाग गया, फलाणी धिकड़ी।" भाई गांव वाले भी तमाशा देखे है, ये तमाशे सुथरे कोनी लाग्या करदे, भाई इसने समझावे है, ये कोनी माने भाई, उल्टा है, उठदा ए कोनी उठदा। सारे रिश्तेदार समझा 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 थिक लिए, आधा घंटा हो गया, 10-15 मिनट होगी। तो भाई इसने न्यू करदे करदे भी 2 घंटे लिकड़ गए। तो वो बोल्या, "भाई जब मेरी मांग पूरी नहीं करोगे इतने मैं उठूं ही उठूं कोनी।" तो भाई उनने पूछ्या, "भाई तेरी इसी के मांग है?" बोल्या, "जो माँ के चांदी के कड़े हैं वे मेरे ती देओ।" ये देख ल्यो भाई, इसके मन में सारी दूर के के खुरापाती चलदी आई है। बोल्या, जितने भी माँ के भाई उसके हाथ में कड़े थे भाई, अब वैसे हरियाणा में या फिर तमने देख्या ही होगा भाई, वे कई लुगाई तो पैरां में पहरया करे। तो भाई वा के है, न्यू बोल्या, "चांदी के कड़े मेरे ते देओ सारे के, दोनों हाथां के।" तो भाई न्यू बोल्या, "जद लग मन्ने वे कड़े नी मिलेंगे, तेरा मैं याड़ तै कोनी उठदा।" तो भाई गांव वाले भी बोले, रिश्तेदार भी बोले, "भाई कोई बात नहीं मामा, हाँ, हम दुआ देंगे तेरे ती जो तेरा हिस्सा है, कोई दिक्कत कोनी, तू खड़ा हो जा।" जो भाई इनके रिश्तेदार है, सारयां ने ताण मार ली, यो के है, ओड़ तै खड़ा कोनी होण लाग रहा। तो भाई लुगाई पताई भी सोचे भाई उनने पाणी देण जाणा, भाई मरया बाद में पाणी पुणी भी दे के आया करे, चिता चाता जलाया बाद में। तो उनने सोच्या भाई 2 घंटे हो गए, लगाए कोनी दाग दे के ने। तो किसे लुगाई ने भाई फोन फान करया होगा भाई, कह्या होगा भाई, यो तो उरे न्यू न्यू तमाशे से खिंडा रह्या है और चांदी के कड़े मांगे। तो भाई इसने हो गए 2 घंटे उड़े, 2-2.5 घंटे लिकड़ गए न्यू करदे करदे। न्यू बोल्या, जद लग मन्ने वे चांदी के कड़े याड़े ल्या के देओ, याड़े नी ल्या के देओगे इतने मैं उठू ही उठू कोनी, चाहे कितना ही हंगा लगा ल्यो तम। तो वे कहे भी, हमरे टेंशन क्यों लेवे है तम, हम दुआवांगे तेरे ती चांदी के कड़े, इसी के बात होगी, तेरे ते देवे कोनी। तो इब जुलूस तो ना काढ़े, या बेचारी मर तो गई, तो तेरी माँ का तो जुलूस ना काढ़े कम से कम। तो भाई यो माने ही कोनी, बोले ना, लेऊं तो लेऊं उरे। फिर भाई इसकी लुगाई ने सिखा बुझा के भेज राख्या। इसा कौन सा आदमी होगा जो इतना अड़ जाए चांदी का कड़ा खातर? चांदी में क्यों है? और थोड़ी सी चांदी लिकड़ेगी, के बेरा कै साल पुराने वे कड़े होंगे। अर भाई सोना चांदी तो कोई बड़ा भी नहीं हुआ करदा, के मिल जे है वे सोना चांदी में, कितना का सोना चांदी पाओगा उसमें? तो न्यू तो देख ले भी, तो तेरे माँ की बेइज्जती तो ना करे, इब तो मर गई बेचारी, इब तो इसका जुलूस ना काढ़े तू। यो ओम प्रकाश ने भी जो नी करणा होया करे, ओड़ा इतना जुलूस काढ़या इसने। फिर के है भाई, जो लुगाई पताई ने वे फोन फान करया, पूछा भाई के रहा, वो बोला भी ना, यो तो कोनी माने, यो तो न्यू कहवे है मैं चांदी के कड़े लेके ही आड़े ते उठूंगा जद लग मेरी मांग पूरी नहीं होगी। तो गाम आले कहे भी हमरे तेरे ती हम दुआवांगे, वो फिर भी नहीं उठे, न्यू बोले ना, लेऊं तो लेऊं, याड़े लेऊं। इब देख लियो भाई इसने, वो उस चांदी में के काढ़ेगा? उसने तो लोभ पड़ रहा, माँ थोड़ी ना प्यारी लागे उसने, उसने तो सोना चांदी चाहिए है। और माँ बाप के कोन करे भी अपने बालका खातर, सब कुछ करे है, सब कुछ। और जब बालक ही फिर इसा जुलूस काढ़ने लाग जे, माँ बाप में के रह जे है? मरया बाद में भी उसकी ढांसर नी वो रहन देंदे ये। कोई तो न्यू कह्या करे भी मरया बाद में आदमी का सुख याद आया करे, जिंदे जी तो किसी ने आवे कोनी, मरया बाद में उसकी सारी चीज याद आ जावे है, फिर उसके गुण भी गाण लाग जाए है। फिर यो के है भी, उसके गुण कोन गांदा, उसके जो हाथा में कड़े थे चांदी के वे गावे था, यो तो सारी दूर ये देखदे आवे था, हाँ भाई लेऊं तो लेऊं क्यूकर, तेरा कदसिक मौका लागेगा, कदसिक तू वे चांदी के कड़े मांगेगा। तो भाई फिर के है, गाम आला ने मंगाए भाई, मंगाए बाद में तो भाई बोल्या, ले, इब तो ले भाई खड़ा, इब तो तने मिल गए चांदी के कड़े। मन्ने एक थारे ते वीडियो दिखाई भी कोनी होगी, क्योंकि भाई वा थोड़ी सी वो है, मैं दिखा नहीं सकती। तो न्यू कवे है भाई, जो उसके जो माँ ने ले आवे है चिता के धोरे, चिता के धोरे ल्याण के बाद भाई उस ते कवे है, ले भाई तेरी माँ। तो भाई फिर के है, बोले, याड़े तो मैं झूलूंगा, जे तम माँ ने सुआ भी दोगे तो इसके ऊपर मैं सोऊंगा। तो इस ओम प्रकाश ने भी जो नी जुलूस काढ़ना होया करे, वो जुलूस अपनी माँ का काढ़े। इसका चले तो बेईमानी, बेईमानी तो तमने बेरा है बे किसी होया करे। फिर इसका तो न्यू हो रहा था, कदे भी तेरे ते किमे नहीं देवे, रिश्तेदार भी खै खै छिक लिए भी कोई बात कोनी, हम दिवा देंगे, विश्वास तो कर मेरी बात का। बोले ना, मिलने तो चाहिए मिलने, फिर और के करे भी, लास्ट में उसती ल्या के देने पड़े। तो इब देख लियो भाई तम, माँ की कितने की कदर करे हैं लोग, मरया बाद में भी उसकी जो नी जुलूस काढ़ना करे, वो जुलूस काढ़े भी ओम प्रकाश ने। तो भाई कोई तो कह्या करे भाई, माँ का दूध का कर्ज भी कदे कोई चुका कोन सके। चाहे भी माँ किसी भी हो, किसी हो, चाहे अच्छी हो, चाहे बुरी हो, भी अपने कोख ते जन्म देवे है वा, उसने भी इनके खातर के के सह्या होगा, के के नहीं सह्या होगा, अभी किस किस की गाली सुनी होगी। पिछले जमाने तो भाई तमने देखे भी होंगे, भी अपने बड़े बूढ़े, मेरे दादा दादी और भी बताया भी करदे, मेरे पापा और भी बताया करदे कि भाई जो पीछे के होया करदे, रोटी भी कोन मिला करदी के मन ये चुगले आए किमे, और ये जो सिरसम सारसम होया करे, किकर काकर होया करे, उनके जड़ेड़े उसके पीस पीस के उनकी रोटी बनाया करदे। अरे सारा सारा दिन करया करदे काम। ये तो के है भी नौकरी मिल जाए है, पहले के है भी नौकरी भी कोनी होया करदी। उए मतलब भी सारा दिन काम में पीड़ा करदे, सारा दिन दिहाड़ी मजदूरी करनी, इतना कष्टी काम होया करदा। इब तो के है भी नौकरी मिल गई, कम से कम शाम ने तो आदमी आ जाए है, शाम ने तो शांति ते रोटी खा के सो जाए है। इब तो, पहले तो भी रोटी भी कोनी मिला करदी, इसा जमाना था। इब तो भी के है, सारी फैसिलिटी हो रही है भाई, आजकल तो फोना पे सारी चीज मंगवा लेवे है, फोना पे ऑर्डर कर दे है, फोना पे बन के आ जाए है भाई। तो भाई के है, पिछले जमाने ने देखते तो ईब का जमाना तो बहुत बढ़िया आ रहा है। अर जो ईब के युवा है और पहलड़े युवा है, तम ठा के देख लियो, इब आले तो कहे, हाँ, मैं डॉन हूँ, बस मैं हूँ सब कुछ। और पिछले भी के है, अपने दादा और भी देखे होंगे तमने, जो खंड काले होया करदे, एक बार जो बात कह दी भाई, कह दी भाई। उनमें इतनी समझ होया करदी भाई, हाँ, ये चीज गलत है, ये चीज गलत कोनी भाई। उनने सही गलत का, सारी चीजां का बेरा होया करदा भाई। और काम भी बहुत करया करदे भाई पहलड़े। इब तो सारा दिन साफ सफाई ए कोन बनदी, सारा दिन घर की कांस ए कोन मिटदी। पहले इतनी कड़े कांस होया करदी, पहले तलाक भी कोनी होया करदे। इब तो के है भाई, 2 मिनट में तलाक हो जाए हैं आजकल आले तो। पहलड़े तो भी बातां गेल्या मान होया करदा पहलड़े का तो। पहलड़ा जमाना तो इब थोड़ा सा भी कोन रह रहा। पहलड़े तो एक बार न्यू कह देंदे नी, हाँ, या चीज न्यू है तो न्यू है। अर इब कह दो ने, इब तो अगले का सीधा का सिर फोड़या हुआ है, नी और किमे कांड करया हुआ है। पहलड़ा जमाना तो बहुत बढ़िया था, बहुत सही था। किसे की भाण बेटी कानी कदे नजर उठा के कोन देख्या करदे, दूसरे की भाण ने भाण मान्या करदे। हाँ, पड़ोस आली भी किसे की हो जांदी काकी ताई, उन्ने काकी ताई मान्या करदे। न्यू गलत नजर कोन थी भाई। पहलड़ा जमाना बहुत बढ़िया था, बहुत। अर बहुत भाई वो थी। इब के है भाई, इब तो बस दूसरे की भाण मिल जाए, हाँ, इसने भजा ले जावां, तेरा गेल्या ब्याह करवा ले इसने, तेरा बस जाएगा। आजकल तो ये नजर रह रही है, पहलड़ा जमाना तो थोड़ा सा भी कोन रह रहा, तम देखो तो। तो भाई जो यो ओम प्रकाश है, इसने पूरा जुलूस काढ दिया अपना माँ बाप का ओड़े, न्यू जुलूस काढ दिया करे भाई। जो कलयुग होया करे नी, तम कह्या करो भाई कलयुग क्यूकर होया करे, यो है भाई कलयुग। तो भाई इसने अपना माँ बाप की पूरी वो कर दी। गाम राम अब इसते समझाया भी, इतना समझाया भी, कोई बात नहीं, तने हम दुआ देंगे, यो कोनी मान्या, बोले ना लेऊं तो लेऊं, याड़े लेऊं। तो भाई कह्या भी काल ने तेरे बालक बच्चे होवेंगे, तेरे छोरया को होवेंगे, भाई तेरी तो के है, तेरी तो उम्र हो रही थी, इसकी तो भाई फिलहाल उम्र भी हो रही थी, इसने के करना है भाई? अर के उस चांदी नासां में दाबेगा यो? इब देख लियो भाई तम कड़े लग के लोग गिर जाए हैं। तो भाई अपने कमेंट राय जरूर दियो भाई, और वीडियो ने भी जितना भी हो सके शेयर करियो भाई, जो भी ये गलत काम करे है उनके शिक्षा भी लागे। हाँ भाई, जो तम करण लाग रहे हो, गलत करण लाग रहे हो भाई, जे कोई दिमाग में भी उस जिसके खुरापाती चाले है वो भी ना करे। के मान भाई ये चीज देख के सोचे भी, हाँ भाई तेरी बेइज्जती होवेगी। पूरा पूरा गाम गाम में नहीं, पूरी ऑल इंडिया में होवेगी, सारी इंडिया वाले भी देखेंगे तने, तेरा के मुंह रह जाएगा, तने कड़े बैठण जोगा भी कोन छोड़े। ठीक है भाई, अपनी कमेंट बॉक्स में राय जरूर दियो और वीडियो ने जितना भी हो सके शेयर करियो, ताकि ये जो क्राइम रोज की रोज ये वारदात होने लग रही है, ये ना होवे।